ناظرین سجی سندھ جیاں ریتی میں بھی عاشورے دیہاڑے تے مجلسوں برپا کرے ماتمی جلوس برآمد کیا بیا انہی حوالے سے ویڈیو لنک تے موجود اہے محمد زمان چاچڑ جی محمد زمان سمورے ملک جی कुंड करच्छ जीअं रेती में کربلا करबला जे अज़ीम शहीदनि खे भेटा पेश करण लाइ امام इमाम बरगा मां अॼु सुबुह जो नओं बजे मातमी जुलूस आयो जेको आहे उहो ज़वाहर हाजी ख़ान चाचड़ ऐं सैद मोरम शाह जी अॻुवाणी में बरामद कयो वियो आहे जुलूस पंहिंजे रिवायती रस्तनि खां हलंदे ॿी बजे धारे जुमन शाह जे पिड़ ते पहुचंदो जिते निमाज़ोरान अदा कई वेंदी उन खां पोइ हीउ जुलूस पंहिंजे हलंदे पाकिस्तान चौक ते पहुचंदो जिते मजलिस कई वेंदी ऐं आज़ादारी करण खां पोइ जेको फिदासेन आहे शाम जो पंजे बजे धारे मातमी जलोसो अलमेदी इमाम बरगाह में वापस नेर थी दो जिते शाम ग गरीबा पढ़ी मोमिनन में न्याज नगर तकसिम किया वो सिक्रिटी के हवा बुझा तो सिक्योरिटी जहां इंज़ाम जो बेहतर क्या वुलिस जहा ऑफिसर ए जवान चौकस नजर नजर अची रहा उन्हींवा ज जा पो शि उलमाए जहाँ नौजवान उ सिक्योरिटी कर रहा जी